15 से 40 आयु वर्ग, राउत नाचा। ये लो। हाँ, दोनों। ये दुर्ग बेमेतरा। और ये सरगुजा, पांचवें नंबर पे सरगुजा। अब तैयार हो जाइए, किसका है? इसी क्रम में रहेगा। राजधानी के साइंस कॉलेज ग्राउंड में मैं मौजूद हूँ, तो आप मन बिल्कुल युवा महोत्सव यहाँ चलत हेवे और बिल्कुल सुआ नृत्य के ये जतना भी हे प्रतिभागी हे खैरागढ़ से आए हे, सुआ नृत्य बड़ा सुघर करिस हेवे और वीडियो भी आप मन देखे हो, तो आज हम उकरे मन से जानबो कि अउ हमर पारंपरिक नृत्य हरे जो छत्तीसगढ़ में होथे, अउ यह देवारी तिहार के दिन, धनतेरस के दिन सबो दीदी बहिनी मन ह घरो घर जाके सुआ नृत्य करथे अउ आशीष वचन देथे। अच्छा, पहली बार आप मन रायपुर आओ कि ओखर से पहले अउ परफॉर्मेंस दे चुके हो? हमर पहली इहाँ अवई हरे, प्रस्तुति हरे हमर मन के। हमन ऐसे कोशिश नहीं करे रहेन, बट ये टाइम हमन ऐसे कोशिश करेन कि हमन ल राज्य तक आ पाए। कतना झन के आप मन के ग्रुप हो और ये पूरा खैरागढ़ के ही हरे पूरा? हमन ह देवपुरा के हरन, खैरागढ़ जिला से आए हन, दुर्ग संभाग से जीत के आए हन। और ये हमर टीम है जो 20 के हवे और ये 15 से 40 वर्ष के बीच के हरे। अच्छा, एक बार कुछ सुआ नृत्य करके दिखाते हो आप मन? हाँ, ठीक। या तो गाना गा के ही सुना दो थोड़ा सा। हाँ। आ जाओ, थोड़ा सा ग्रुप में आ जाओ। बकरी लगे बकरी मालिक, अउ 30 दिन लगे। सुआ नृत्य करके सुना दो। हाँ, गाना। ये साइड आ। सुआ गीत, हाँ, गीत गाओ। तो ये बड़ा सुघर आप मन देखे हो हमर छत्तीसगढ़ के लोक कला, परंपरा, संस्कृति के पूरा झलक दिखाथे। तो राजधानी रायपुर म ये युवा उत्सव के आज भव्य शुभारंभ होए, जो 3 दिन तक चलही। तो अगर आप मन बिल्कुल चैनल म नवा हो तो चैनल सब्सक्राइब करो और रायपुर आके युवा महोत्सव ला बिल्कुल आप मन देखू। हमर छत्तीसगढ़ के लोक कला, परंपरा, संस्कृति के से आप मन पूरा रूबरू होहू। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।